हरे सब हा, पूरा बेकार आदमी हे। एक तो ऐसे दिमाग खराब हे, उते एक्स्ट्रा दिमाग मत खा, चुपचाप पेल। ए भैया, एला देख तो। का होहे? कोन जन भैया, आवत रहेन बने, साला रस्ता में बंद हो गिस, चालुए नहीं होवत हे। देखा एला। साले समझे नहीं आइस यार, कैसे अचानक बंद हो गिस ते। या, चालू हो गिस। ससुर। चालू तो हो गे, लेकिन ते बिना आयल के ना गाड़ी ल फुल चलाए हस, इंजन काम मांगत हे। बिना आयल के चलाही? अबे रुक ना, तोला बतात हूँ। त कतना खर्चा लाग जाही? 4-4.5 हजार के खर्चा लगही एमे। ले ना त बना दे रे बे, शाम तक आत हूँ मैं। चल ठीक हे, चाबी ल छोड़ दे रे। अबे भैया, मोला एक बात समझ नहीं आत। अब काय समझ नहीं आत हे बे? ओ दिन तोला सर्विसिंग कराए बर 500 दे रही, त आयल कैसे सिरा गे? बता ना। अबे ओकर तो मोर सेटिंग के रिचार्ज करा दे हूँ मैं। सेटिंग के चक्कर में मोला रहेंगे। चल। कहाँ चलत बे? गाड़ी बर कहाँ ले पैसा लानव? तोला पैसा चाहिए? हाव, तोर कर हावे, दे ना भाई। मैं कहाँ पाहूँ? तोर घर में हवे 55 कट्टा धान, ओमे तीन कट्टा ल मार दे पार। अउ बाबू जान डरही तबे? बाबू का निपोर जानी होता रहा है।